थाउरे सेतिकी थाउरे अरे मूर्ख पिला अरे मूर्ख पिला अरे कुकुर पिला अरे मूर्ख पिला अरे मूर्ख पिला अरे कुकुर पिला ना अरे मूर्ख पिला कौन रे अरे अरे खाऊ रे बापा खाऊ रे सती एटा कोन भाई ने सहीला ना कौन रे अरे पड़ी तू मो पछाड़े पड़ी रे अरे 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 मूर्ख पिला कुकुर पिला ना रे कोन इंदे ओसुती रे अरे मूर्ख पिला अरे तू किए कोन कोन आसिलु गुड अद्भुत मनीष ओलिया देखा जाउछु मेटे बेल्टू नाही रे ए कांते बालू कहू अरे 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 सेडा कोन आइसक्रीम ना कोन रे एडे मळई ना मलई रे मळई अरे मूर्ख पिला सेडा मलई नाही रे अरे सेडा होची माइक्रोफोन एडा माइपड़ पुओ सेडा होची माइक्रोफोन माने गीत गाइबा यंत्र माइपड़ पुओ हां रे सेडा माइक्रोफोन माने धीरे कहले उच्चार सुबिबो अरे मूर्ख पिला ए उल्टा में मधुरा उल्टा पूरा उल्टा रे सेपटे उल्टी हां किरे बो ऊपर धरी उल्टे बानू रे तळे रखिला तो उल्टू दी रे मु ऊपर उल्टे बानी तळे बगला के नोट ओ तोर तळे बोलला का उल्टू जी ऊपर के में तोरे उल्टू जी ए हलो कर दी हलो सेपटे उल्टा रे आउट के सीधा पूरा स्ट्रेट धर हेलो एटा महामुर्गिरा के ढालिया वाला एटा कोई भूलला धीरे कोई बोले उच्चार सुबियो रे डोडी डूबी जाले मूर्ख पिला अरे तू किए कोन कोड आसिल तू गुड अद्भुत मनीष ओलिया देखा जाउछु मेटे बेल्टू नाही रे ए कांठवाडू कहूची नमस्कार अरे नमस्कार कोडी बोल अरे मूर्ख पिला केटाई हसुदी रे बो अरे तू किए कोन कोड आसिलु मेटे बेल्टू हां रे तत्ता का कहूची रे कोडी बैठू रे तू एपड़े बोले आ टिक नमस्कार अरे मूर्ख पिला कागु नमस्कार कहूची रे मो एपड़े बसी रे चेट्टे कट्टी कोन चेट्टे कट्टी कोनटा करछु नमस्कार हां नमस्कार आ टिके बोली नमस्कार नमस्कार तो माँ माउसी अरे मूर्ख पिला नमस्कार करछु आ तोर मोर कोन माँ माउसी कोन बोलछु टेटे गाली करली की रे हां टेटे नमस्कार करली तो माँ माउसी नमस्कार न करले तो खराब भाबुन खड़ा भाबी रे वो अरे मते नमस्कार करलु मो माँ भौणी मते नमस्कार करलु रे अरे मूर्ख पिला अरे तू किए कोन कोन आसिलु हुडी माँ नहीं गिरे हां तो माँ कोन हला मो माँ मटे फटेला सेटा पठैला बोली कहू रे मो माँ मटे फटेला हां कोन पठैला बेला पुआरे हां हुडी कोन हुडी हमरे टिकर पड़ा रे टिप्पण पड़ा हमरे टिकर पड़ा महायज्ञ उपलक्ष्य हनुमान जयंती को उपलक्ष्य माने हमर जो हनुमान कर प्रतिष्ठा उपलक्ष्य हमर नाट लागु जिया बोली तू आसिल कि रे टिप्पण पड़ा टिपर नाइ बे टिकर पड़ा सी हेच टिकर पड़ा
टी हेतु टी नाइ बे सी हेच टिपड़ पड़ारे नाटो उठी देखा गुडी गिडे पुओ हां हेले बापो तू आसिलु हौ से बापू मानू हमर अनुष्ठान तरफ हार्दिक अभिनंदन जणाउछु जय हिंद जय जला अरे बापा ए बेलगुडा मुकी निकी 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 बोले आइली रे हेले आसिलु पुओ हेले आसिलु जे तो मा तते केते पैसा देइची देइची केते पैसा हंकाडी हंकाडी सेडा हंकाडी नै रे टंकाडी हिथिबो हंकाडी खोटिला आजि काली दुकान बार रे उडे टंकाडी देले उडे चॉकलेट मध्ये होउनी अरे टंकाडी आनी तू कोन गल्लु रे फुडी आखणा रो देखे पाणो पाणो खाई देखे देखुनु पाणो अरे मूर्ख पिला ए हमर मेंजरा जगवा देखे रे वो रे पाणो खाइली रे अरे पानो खाइजी बोली मत देखेले मु जानी नी रे मु किठ खाइली तो न लगले तू डाणू किंडी रे पो तू आगा भलो जानछु रे वो जेते देखेबो आजि तंगु देखा ना मेंजरा एडा किठ कडी ए सेडा फका से ई पैठा दे के पाना खाइटी टोला पकाडी रे पो आ कोन करू म बहु कहटी तोरे पैठा दे के पाना खाउटू टोला पकाउनु कचुर्जी लोकड़ा एडा उडे हेले आठना रे पान खाइलु आउ आठंडी कोन गल्लु रे बाबू आउ आठना रो थोड़ी एरे मोटो एटे नंबर ओहो काकुडी खाइलु रे काकुडी नाइ रे नळा खड्डे नाइ एडे मोटो एटे नंबर कदली एडे मोटो ठिकड़े पुओ एडे नि गठडा हल्लुटी ना तू कोन कहू बुझी पानी रे बाबू एडे मोटो एटे नंबर फुड़ी इने माडले गुपु इंडी गुपु ओहो पानो दुकान रे मिलके पट्टू दुकान रे हेले तू लेंबू सोडा खाइलु रे अरे छोड़ा पीली लेंबू सोडा नींबू छोड़ा टापिली लेंबू सोडा खाइली नींबू छोड़ा टापिली अरे मूर्ख बिना ए तोर लेंबू सोडा तो ता सुनी ना हेले बापू लेंबू सोडा खाइलु हेले बापू तू एते दिन हेले देखा जाइनी तू कुआर जाइथिल रे बापू मु आडे गां रे रहू टिकटे पो मु गोटे बड्ड छाडू को पालिनी बड्ड शहर माने मुंबई रे मुंबई नाइ रे बेंगलुरु नाइ रे दिल्ली नाइ रे पुओ मोहड़ी ते थर्ड को गला को बड्ड गोटे गेट रे पट्टी बड्ड उडे गेट करछु अच्छा बाबा से शहर ना कोन मु जानि ते थर्ड ना आउती कर्नाटक कर्नाटक अरे मूर्ख बिना सेडा होची कर्नाटक सेडा होची कर्नाटक हेले तू कर्नाटक जाइथिलु हेले तू कर्नाटक रे कोन करथिलु मु किथे कला बि ड्यूटी रे पुओ तू कोन तू पत्तर उतेला जा देखा जाइछु तो बहु गट रे पुओ तो बहु गट बटल डाउनु तो मा भो बटल गोटेला बि ड्यूटू बटल गोटन रे पुओ अच्छा तू कर्नाटक रे कोन करछु हीरो रे पुओ तोर पुकुड़िया बदल को तो देह तो ड्रेस तोर चुटी तोर मुह पूरा तो हीरो ए मु ठुंडा डोनी पूरा ए मु ठुंडा डोनी बिलवार गातरू हल्ला हो देखा जाउ ए हीरो रे पुओ पूरा हीरो रे पुओ हेले बापू तू हीरो हिदिलु अच्छा तो नाटा करो मो नाउ गोविंदा गुओ बिंडा ना पाळ बिंडा रे बो नाइ रे भांगड़ा रे की केपुडी मरे ठाउटी गुओ बिंडा ओहो गोविंदा की रे गोविंदा गुओ बिंडा नाइ रे सेडा गोविंदा हेले तोर हीरोइन महिरोनी तबो होइदियो तबौ रे सेडा होची तब्बू तबौ हेले बापू तोर साइड हीरो को साइड हीरोइन थिबो साइड हीरो थी हां कोन म ठाइडी रे तुमर मंथुनु आउनु एडी मंथुबी मंथुनु तो बांडीडा दियो नाइ गिरे ठाइडी रे मंथुनु नाइ तो मंथुनु तो कबाटी मंथुनु चक्रवर्ती अरे सेडा होची मिथुन चक्रवर्ती मंथुनु टकाबाटी हां तो पाट्रा बोल रे सेडा होची मिथुन चक्रवर्ती हेले बापू हेले आसिलु हेले तते कोन गीत आस्तुबो केटुगुडी गीत आउटी देबो रथवटी गिला तो तू ठामु डाउटी टुटी ठाडुवाडु खटटले खंबाडु रड तो बौकु कौटी राउडा तो बौकु
କହିବି ଆଉ କଣ୍ଟା ହଳଦୀ ଆଇବୁଲ ଗୋଟେ ଗାଡି ଗଡେଇ ଦେବା କେତେ କିଟା ଉଠିରେ ପୁଅ କଞ୍ଚା ହଳଦୀ କଣ୍ଟା ହଳଦୀରେ ପୁଅ ହେଲେ କେତେ ଗୀତା ଆସୁଛି ଆଉଟିରେ ପୁଅ କଞ୍ଚା ହଳଦୀ ଆଉଛ ନା ପାଚିଲା କଞ୍ଚା ହଳଦୀ କଣ୍ଟା ହଳଦୀରେ ପୁଅ ବାପ ପଦୁଡ଼ି ଗାଇପାରିବୁ ପଇସା ଦଉନୁ ପଇସା ଦଉନୁ ଆରେ ବାପ ମୁଁ କଣ ପଇସା ଦେବି ରେ ମୋ ବୋଉ କହିଛି ରେ ପୁଅ କଣ ବୋଲି ମୋ ବୋଉ କହିଛି ପୁଅରେ ଯେ ଗୀତ ଗାକୁ ବେଲିଅ ଗୀତ ଗାଉ ଆରେ ବାପା ଏଇ ଆରେ ମୁଁ କଣ ପଇସା ଦେବି ରେ ଆମର ବାପା ଭାଇ ମାନେ ବସିଛନ୍ତି ମା ମାଉସୀ ମାନେ ବସିଛନ୍ତି ତୁ ଯଦି ଭଲ ଗୀତ ଗାଇବୁ ଯାହା ଭାଗ୍ୟରେ ଯାହା ଥିବ ସମସ୍ତେ ଦେବେ ରେ ପଇସା ଦେବୁ ନା ଏଠି ଆମର ଆଜି ଦେଲେ ଭଲ ଗୀତ ଗାଇବୁନି ଭଲ ଗୀତ ଗାଇବୁ ଅଭିନୟ କରି ଗାଇବି ନା ହଁ ଗା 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 ଅଭିନୟ କରି ଗାଇ ହଁ ଗା ମୁଁ ପଇସାଟା ରଖି ହଁ ଗା ରେ କୁଆଡେ ପଡୁଛି ସବୁ ଗୁଣ୍ଡେଇ ଧରି ଯାଇଛି ରେ ଗାଇଲି ଗନି କଣ କିଏ ମ କେଶର ସ୍କେଲ ଟା ବୋଲି କହୁନୁ କେଶର ସ୍କେଲ ଟା ବୋଲି କହୁନୁ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ସ୍କେଲ ଟା ଦେଖିଆ ଗାଇଲୁ ବାବୁ ଗାରେ ତୋର କଣ୍ଟା ହଳଦୀ ଝିଅଟା ଗড়িলো তোর কণ্টা হলদি ঝিଅটা গড়িলো ফুলি ফুলি ডাউটি তোর ভিতরে ভিতরে তোর কারু কুন্ডিয়া হেই ডাই আরে মূর্খ পিলা মাটিয়ে କଣ ଏମିତି ଗୀତ ଗାଉଛୁ ରେ କିଥରେ ମୂର୍ଖ ପିଲା ଏମିତି କଣ ଗୀତ ଗାଉଛୁ କଣ୍ଟା ହଳଦୀରେ ପୁଅ ଛୁପର ହିଟ ଗୀତ ପୁରା ତ କମ୍ପେଇ ଦେଇଥିବୁ ତୁ ଆଉ କୁମ୍ପେଇ ଦେଇଛି ରେ ପୁଅ ବାପ ଏ ଗୀତଟା କିଛି ଭଲ ଲାଗିଲାନି ରେ ବାପ ପାଣ୍ଡାଲୁ ଖାଲି ରେ ପୁଅ ରେ ହେଇ ଏ ଗୀତଟା କିଛି ଭଲ ଲାଗିଲାନି ଢାଳ ଛାଡ଼ିଲି କେନାଳରେ ଗାଇ ଢାଳ ଛାଡ଼ିଦେଲି ଏ ବର୍ଷର ନୂତନ ଚଳଚ୍ଚିତ୍ରରେ ପୁଅ ମାନେ ଆମର 2024 ର ନୂଆ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ନୂଆ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ଧମାକା ନୂଆ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ଧମାକା ଚଳ ନାଇଁ ବେ ସେଟା ଚଳଚ୍ଚିତ୍ର ଚଳଚ୍ଚିତ୍ର ଢାଳ ଛାଡ଼ିଦେଲି କେନାଳ ହାଡ଼ି ଛୁପର ହିଟ ଗୀତରେ ପୁଅ କାଇ ଦେଖିଆ ବଦଳି ଗାଡ଼ି ପଇସା ଦେବୁଟି ହଁ ନିଶ୍ଚିତ ପଇସା ନ ଦେବଲେ ତ ବୋଉ ବେଙ୍ଗେ ପିଲା ପାଇବ କା ଦେଖିଆ କା ବଦଳି ଗା ଗାଇ ঢাল ছাড়ি দেলি রে ঢাল ছাড়ি দেলি কেনালহুড়ারে কেনালহুড়ারে ঢাল ছাড়ি দেলি ঢাল মুটো যাইছিলি ঢাল মুটো যাইছিলি ভালু গড়েইলা ধাই আইলি রে ঢাল ছাড়ি দেলি কেনালহুড়ারে কেনালহুড়ারে ঢাল ছাড়ি দেলি বাডা বাডা ঢাল ছাড়ি দেলি গুম্বা গব গুম্বা গব গুম্বা গব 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 যাও যাও তোর তোর গীত সইছো এইটা কেছড়া কিনি বাদিও দেন না গঙ্গা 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 ତତେ ଗୋଟେ ମାଷ୍ଟର କରିବା କଥା ରେ ତତେ ମାଷ୍ଟର ଗୋଟେ କରିବା କଥା ମୋ ପାଟେ ଥବ ଉଠି ରେ ପୁଅ ତୋର ପୁରା ବାଦା କେଠିଓ କିଛି ଦରକାର ନାହିଁ ତୋର ଏଠୁ ଚାଟୁ ତୋର ପୁରା ପ୍ରାଞ୍ଜଳ ଭାବରେ ଏଟା କିଏ କେଟୁଡି କେ ନୋଟ ନଗେଇ ଏଇଟା ଆମ ଆଜ୍ଞାରେ ଆମର କେସିଓ ସଙ୍ଗୀତ ନିର୍ଦ୍ଦେଶକରେ ଆରେ ଏଇ ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା ମୂର୍ଖ ପିଲା ଧାନ ଛାଡ଼ିଦେଲି କେନାଳ ହାଡ଼ିରେ ଧାଡ ଯାଇଥିଲୁ ଭାଲୁ ଗୋଡେଇଲେ ଢାଇ ପଳିଆଡି ରେ ପୁଡି ନଦୀ ତଳକୁ ଢାଡେ ଯାଇଥିଲି କଳା ହେଇକି ଗୋଡେଇକି ଆଜ୍ଞା ମୁଁ ଭାବିଲି ଭାଲୁ ଡାଉଲି ଦେଖିବାକୁ କଳା କୁକୁରଟା ପଡ଼ିଆରେ କୁକୁରଟା ଗୋଡେଇଲାକୁ ଭାଲୁ ବୋଲି ଏ ଗୀତ କିଛି ଭଲ ଲାଗିଲାନି ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ସୁନ୍ଦର ଗୋଟିଏ ଭଜନ ଗାଇବୁ ତାପରେ ପଇସା ଦଉନୁ ମୋ ମା କହିଛି ରେ ପୁଅ ପୁଅରେ ଯିଏ ମହାପ୍ରଭୁ ଗୀତ ଗାଇବାକୁ କହିବ ପଇସା ଦେଲେ ଗୀତ ଗାଇବୁ ନହେଲେ ଗୀତ ଗାଇବୁନୁ ଏ ଶୁଣେ ଜାଡେ ତୁ ସେ ଜଗନ୍ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ମା କୁଆଡେ ଯାଇଛି ରେ ପୁଅ ଭାଇ କିଛି ତ ମାରେ ମୋ ମା ଘରେ ଅଛି ହରେ তো মা একুটিয়া গাছে ମୋ ମା ବୋଲେ ଆମେ ମା ପୁଅ ଦି ପାଣି ରେ ପୁଅ তুমি মা পুଅ দুই প্রাণী ହେଲେ তো মা को একুটিয়া କରି ଛାଡି ପଳେଇଛୁ ନାଇଁ ତ ଆଉ তো মা ପାଖରେ কি ଅଛି ମୋ ମା ପାଖରେ ମୋ ପିଠା ଅଛି
ଘଡ଼ିଟା ଭଲ ମିଶିଛି ଆଜ୍ଞା ନାଇଁ ଇଏ ମା ପାଖରେ ତୋର ପିଇସା ଅଛି ଏ ପୁଅ ଡାଇନୁରେ ପୁଅ ମୋ ମାକୁ ଏକୁଟିଆ ଛାଡ଼ିକି ଆଇବି ରେ ପୁଅ ମୋ ମା ପାଖରେ ମୋ ପିଠାକୁ ଟଗେଇକି ଆଇଛି ମୁଁ ଠକାଳୁ ଗଲେ ମୋ ପିଠା ଘରକୁ ଯିବ ମୁଁ ଆମ ଘରକୁ ଯିବି ଏବେ କୁକୁର ଭାଇ ଘୁଷୁରି ଭାଇ ବୁଡ଼ିଗଲେ କେତେବେଳେ ବାଟରେ ଜାଗରତରେ କିଛି ହବନି ରେ ପୁଅ ସେ କଥା ଛାଡ଼େ କିଛି ହବନି ଶୁଣେ ହରି ଶୁଣେ ମହାପ୍ରଭୁ ଗୀତ ଗା ବୋଲି କହିଲୁ ଯଦି ମହାପ୍ରଭୁ ଗୀତ ଗାଇବି ପଇସା ନ ଦେବୁ ମୋ ପିଠି ବାୟା ପିଲା ପାଇବ ରେ ପୁଅ ମୁଁ କହିଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶୁଣେ କହୁନୁ ସେଇ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଯଦି ଡାକିପାରିବୁ ତାହେଲେ ଆମର ମା ମାଉସୀ ମାନେ ବସିଛନ୍ତି ଆମର ବାପା ଭାଇ ମାନେ ବସିଛନ୍ତି ଯାହା ଭାଗ୍ୟରେ ଯାହା ଅଛି ସମସ୍ତେ ଦେବେ କିଏ କହୁନି ରେ ଦେବି ବୋଲି ଶୁଣେ ମତେ ଗୀତ ଗା ବୋଲି କହୁଛୁ ଯଦି ଗୀତ ଗାଇବି ପଇସା ନ ଦେବୁ ବାୟା ପିଲା ପାଇବ ରେ ପୁଅ ଆମର ବାପା ମା ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ ଗୋଟେ ଭଲ ଗୀତ ଗାଇଲା ଯାହା ଭାଗ୍ୟରେ ଯାହା ଅଛି ଦାନ କରିବା କୋଉଠି ଗୋଟେ ଗାଁରେ ନାଇଁ କି ରେ ପୁଅ ମୁଁ ଏମିତି ଯାଇଥିଲି ମତେ କହିଲେ ବାୟାରେ ତୁ ମହାପ୍ରଭୁ ଗୀତ ଗା ତତେ ପଇସା ଦେ ବୋଲି କହିଲେ ମୁଁ କହିଲି ମତେ ପଇସା ନ ଦେଲେ ବାୟା ପିଲା ପାଇବଟି ଓଲେ ମତେ ଆଉ କିଏ ପଇସା ଦେଲେନି ଆଉ ଯଦି ଜରଣା ଯୋଉ ଯାଇଥିଲେ କେତିକି ଦେଇଥିଲେ ଜରଣା ଯାଇଥିଲେ ଟିକେ ସେ ଟିକରଣା ଯାଇଥିଲେ କିଲେ ଟିକରଣାରେ କିଏ ପଇସା ଦେଲେନି ଏବେ 2 ବର୍ଷ ଠାରୁ ସେ ଗାଁକୁ ଗଲି ଯାଇଥିଲେ ମତେ ପଇସା ଦେଇ ନଥିଲେ ମୁଁ ଗଲା ବେଳକୁ 8ଟା 10ଟା ମୋର ବଡି ଭାଇ ପିଲା ଜନ୍ମ ହେଇଯାଇଛି ରେ ପୁଅ ଦେଖ ଏବେ ଗଲୁ କେତେ ଟଙ୍କା ଦେଇଥିଲେ ଯେ ଏବେ ଗଲାକୁ ଟମାଟୋ ଏତିକି ପଇସା ଦେଇଛି ତୁ ଯଦି ସେମିତି ଯଦି ଗାଇବୁ ତାହେଲେ ବାପା ଭାଇ ମା ମାଉସୀ ମାନେ ସମସ୍ତେ ଦେବେ ବାପ ଟମାଟୋ ପଇସା ଦେବେ ନା ମହାପ୍ରଭୁ ଗୀତ ଗାଇ ଆଉ ମତେ କିଟା ଗୋଟେ ଦଉନୁ ଭିକ ମାଗି ବୁଲିଲି भैया भला रहेगा Thank you.
জীবন এক অভিশাপ সংসার কেমিতি চলিব যে ডাল ধরেছি সে ডাল ভাঙছি গছ ছিড়লে নাহি তো ছাই তুমি যদি মতে দেইছ তোরে সংসারের মতে নিরহে তোরে জগবন্ধু হে গোসাই জগবন্ধু হে গোসাই কাঠকি পথর হই ভল তুমি পাই মতে মনুষ্য দল কাঠকি পথর ভাল তুমি কারি মতে মনীষাত দল মনীষ বলি তো সবে জানেছি জীবন করেছি দৌড়েছি যে বাতে চলেছি সে বাতে ছুটেছি আহা করিবাকু কেহি তো নাহি এ জনমে সুখ প্রিয়তি নদিয়া শেষ ইচ্ছা মর হে কোলে জগবন্ধু হে গোসাই জগবন্ধু হে গোসাই হিতম লাগিলে ভাল ভাঙ্গি যায় জনমর পাই সুখা জাতি মোর কপালর নাহি জরে প্রিয় হে অকালে বজে জগবন্ধু হে গোসাই জগবন্ধু হে গোসাই জগবন্ধু হে
भैया ओ अरे ओ तू सही प्रभु ठाकुर भजन गाइलो गाइली तते बापा माँ भाई होने वाले समस्ते पैसा देले जा भाग्यडे डाठी मटे देलाउरी केते नको नुकी की रही गले रे देले केते नको एथिए देइनु मटे ये ए बुआ ए मो देखी समस्त बेले तमरा का पैसा मिललान रे बुआ मटे मिलदी रे पुओ सबुआडे नजर पके देखी रे बुआ समस्त पैसा बेले तमरा का पैसा देले मटे के पैसा न दे तो बेंगे बिला पाइयो सत्य की गोटे काम कर फाटू ना तू रही रे हां मटे पैसा न दे बेंगे बिला तू पैसा दे तू तो भो ए अरे समस्त पैसा देले से पैसा रखे